ई प्रकार ही इस संसार में जका गुरु महाराज की शरण में गया, बे चाहे भले एक शब्द लाग्यो तो बांको जीवन परिवर्तन हो गयो। अजामिल पापी हो, मध्य प्रदेश में हो, यो बड़ो अपराध। साधु संतां की तो बात ही छोड़ो, कोई गांव का लोग ही घर के मूंडा कर निकलण की हिम्मत कोनी करता, तो बड़ो अपराध। एक बार कोई संतां की मंडली गांव में आयगी और बे संत है जका गांव वाळां ने पूछ्यो, भाई, अठे थांके गांव में कोई भगत को घर कोनी कांई? क्योंकि संतां को आव आदर कठे हुया करे, जठे बांने मानण आळा होवे, जठे बांने समझण आळा होवे। भाई, बार साधु कोई गांव में जाए तो भाई, यां थोड़ी पूछे म्हारा भाईबंद है कांई, भाई, आ ही पूछे भाई, कोई संतां की राखण आळा है कांई, क्योंकि बांकी इज्जत, बांकी वैल्यू तो बठे ही हुई। अब संतां की मंडली आर गुवाड़ के मांय कोई बैठा जका ने पूछ्यो, बोले, भाई, अठे थांके गांव में कोई भगत को घर है कांई? बोले, बापजी, कांई करो? कि म्हाने भूख लाग्योड़ी है, म्हाकी इच्छा है कि म्हे भोजन करां, जो भाई म्हाने भोजन तो कोई म्हाको भगत हुई जो कोई करा। तो बे जका गुवाड़ में बैठा ने बे मस्करा। कोई यां ज्ञानी, कोई समझदार सज्जन कोनी हा, बे मस्करियां करण आळा ही हा। बे आपस के मांय सलाह करी और कि आपां हाधुड़ियां ने आन को घर बताओ जो दोबारा ई गांव कानी मूंडो कोनी करे। किसो बतावां कि आपणे तो अजामिल आळो बता दियो जो जिंदगी में पाछा गांव में ही कोनी आवे। बे हगळा ही एकता कर, अर आंतरो ही इशारो कर बता दियो कि बापजी, ओ मालडे गांव में तो हगळा हूं मोटो भगत को घर बो हामलो ही। अबे साधु हा। बे गया घरां। भगवान की कुदरत यान की कि बीं दिन अजामिल घरां हो कोनी। बो कने गियोड़ो। अजामिल के घराळी ही नी जकी बड़ी लक्ष्मी स्त्री। बा बड़ी सजन ही। अर जियां ही संत अजामिल के घरां पधारिया, तो अजामिल के घराळी है जी मन में होच्यो रे, देखो आपां ई घर में आया के बाद में पहलो मौको मिल्यो है कि अठे कोई संतां को पधारण हुयो। आपां तो आपणे घर के मूंडा करी करी हाधुआं ने निकल्योड़ा कोनी देख्या। अब बा संतां का आसण लगायो, सबने विराजमान करवाया। संत कियो, बेटा, म्हाने भूख लाग्योड़ी है, बा बढ़िया भोजन बणायो। मन ही मन में भगवान ने याद करे, हे भगवान, आज कियो पति देव ने थोड़ो, हाँ, थोड़ो लेट कठे कठे बिलम जावे तो हाधु भोजन तो कर लिए। बीने पक्को ठा हो गयो, बो घरां आएगो ना तो आने बीचे थाळी उठाण। मतलब अजामिल अतो अपराधी हो, करीबी को आपां चरित्र पढ़ां जणा हुए कि जका काम नी करणा चाहिए, बो काम बो करतो। अब भोजन बणार बे संतां ने पुरस्यो। तो संतों देखो बे भोजन करी जणा पहली आपकी मर्यादा अनुसार भगवान ने याद करी। आपणे जियां कोनी थाळी में पड़ियो और कुओ लियो। बे तो राम जी को गुण गाय, एहसान मानी, जो अपनी नियम दिनचर्या बींके अनुसार बे जीमे। अबे हगळा ही साधु कांई करे, बे भोजन पुरस्योड़ो और बे बैठा बैठा आपका बे गुण गावे राम जी का। अजामिल के घराळी कियो, अब गड़बड़ हुई, यां कोनी देता जीम लिया, ए गुण गावे, आजी बाप तो बाहर बीचे काढ़िया। अब अजामिल के घराळी के, बापजी यां करो, थांके मंत्र है नी, शाम वाळे भोजन में हाथ पढ़ लीजो। बेटा कियो, म्हांको नेम है, म्हे तो भगवान ने याद करिया बिना जीमां कोनी। अयो थांको नेम है, पण म्हारो धणी है जके को ई नेम है। कियो, कांई नेम है? कि बींको नेम है कि एक दो हुदर्योड़े ने बो पापो नी काटे दिन में जते बो रोटी कोनी खावे। थे हो संत मूर्ति, चोखा सज्जन पुरुष, थाने तो घर में देखते ही बो हालत खराब कर। कियो, बस थारो यार को कांई धणी है? अब अजामिल की स्त्री कहे, बापजी यां करो, मैं थाने एक बात पूछूं। थे अजामिल को नाम हुण्यो कांई? बे कियो, हुण्यो कांई हो, बो तो ना भूंडो दुष्ट ही, कियो पापी है, राक्षस आदमी है, मूंडो ही कुण देखे? कियो, बींको ही घर है ओ। हाधुड़िया हक्का बक्का होगा, विचार करियो रे, जरा आपणे साथ में धोखो हुयो है, लोग तो कियो म्हांके ओ भगत को घर है, ओ तो बी अजामिल बी दुष्ट को घर है। सब संत लोग या मन में विचार करियो, देखो, अत्तो मोटो अपराधी जके के घराळी अति सजन। बो तो है अपराधी, आ है सती स्त्री। बे अंजळ जीम्यो, भोजन जीम र कियो, चाहे कुछ भी होवे, पण ईंके धणी ने आपां सुधार। आ है जकी भाविक है, आपां ईंको अंजळ जीम्यो, आपां संत, आपणो काम है परमार्थ करणो, यानी कोई ने सुधारणो, चाहे कुछ भी हुवे, चाहे कष्ट सहन करणो पड़े, पण ईंके धणी ने तो आपां सुधारां। बे बीर हुया जद बीने केर गया, देख बेटा, आज तो म्हे जावां, पाछा आवांला अर थाणे धणी ने म्हे हुदारां। कि बापजी, म्हारो कहणो मानो जणा तो पाछा आज्यो ही मती। आज आपणे हरगी भगवान हेलो हुण लियो, बढ़िया काम होगो। अब थे आपणे हाजी मती, बो कोन उतरेगी। बे तो संतां। 4-6 महीना होया पाछा आयगा। बी दिन अजामिल घरां हो, बो मंडली आळा बे कुसंगति आळा नी, बे हाथे हाई ना हगळा बे कनै ही। अलग जगह यार। अब क्या करे नी, बो काम होणो वे नी। बो रजब जी के शब्द लागणो, जरा बेंत बण्योड़ा दादू जी कन गया अर बो शब्द लाग्यो। नी बेंत तो औरों ही घणा ही जावता, हगळा ने थोड़ी केवता। बा एक पूरबली कमाई ही। अनु भी अजामिल के बे भाग उदय होणा हा। अर बिन दिन बो संतां बाने कीं कोनी कियो। अबे संत है जका अजामिल ने कियो, भाई, इयां है कि मैं आया थारे कने एक काम, तने मैं एक बात बताणी चाहूं। अजामिल बो बां मंडली आळा हाथे बैठो, कियो, हाथूड़ी आय री, फालतू टेम खोटी करी। कियो, इयां करो महाराज, थाने बताणो है जी, अठे ही बता दियो। बे संत कियो, देख, हगळा के बीचे तो कोनी बताऊं, मैं तने एकले ने केवां कोई पर्सनल बात। अबे कुसंगति आळा हाथे आय ने कियो, बापजी, म्हांके तो पर्सनली 15-20 के भेळा ही हुया करे। म्हे एक दूजे हूं छुपावां कोनी कोई बात। थाने केणी है जी, अठे ही केवो। संत कियो, अठे तो म्हे केवां कोनी। जरा बे अजामिल कियो, थाने म्हारे पर विश्वास कोनी कांई, ए कही जी, हूं थाने कह दियो। भाई, आपां ने तो एक दूजे पर विश्वास है। ए महाराज मने जकी बात बताई नी, बा हूं आर थाने बियां बियां बता दियो। कियो, ठीक है। अजामिल आयो बां संतां कन, और बे संत है जका बिने कन्ने बैठाण और एक ही बात की। कियो, देख, कोई ने कहणो नहीं। जरा अजामिल कियो, बापजी, कोई ने कोनी केऊं। बो मन में ही होच्यो कि मैं तो आने नहीं केऊं, जरा ए तो म्हारा खास है कियो। अर पछे नी, ए कुसंगत आळा हुवे जका दोस्ती पक्की कर ली। आपणी दोस्ती टूटता टेम कोनी लागे, लेण देण में टूट जाए, बोलचाल में भी। बाकी कुसंगति आळा की दोस्ती कोनी टूटे। दिन का 8 बजे ऊंधा पड़ पड़ छूले, दिन के पाछा गळे में हाथ घाले। आंकी कोनी, बहुत पक्की हुवे आंकी दोस्ती। हैं? आपणी तो केम ही कोनी। अब अजामिल कियो, कोई ने नी केऊं महाराज, थे बेफिक्र होर कह दियो। महाराज कियो, कह दी नी, बस मैं तो ही जकी बात। ए बापजी, थे तो हाल कियो कि कोई ने कही मती, कि हां, आ ई बात है, कोई ने कही मती। अजामिल कियो, थे तो हाल शुरुआत ही कोनी करी, थे तो हाल मने चेतावनी दियो। कि चेतावनी कोनी, आ ई बात है, कोई ने मत कही। वो 5-4 बार बे महाराज आ ई बात की, अजामिल कियो रे, तो ये कोई फिरण आळा, आंग में अकल ही कोनी कियो। एक एक जाणे। बो बठूं कियो, ठीक है महाराज, कोनी केऊं। बे साधु बहीर हुया, जरा अजामिल की स्त्री ने कह गया, अब थारो काम हो जी। एक काम करीजे, राम जी कृपा हूं औलाद हुवे जकी को नाम थोड़ो भगवान पर राख दी। भाई कोई लड़को हुई तो कोई नारायण, जो जो हुवे तो राम जी के नाम पर राख दी, जो ओ ये कियोड़ो तो नाम कोनी लेवे। औलाद को नाम राम जी पर होई जरा ओ कांई करी, बैठो बैठो बाने रमाई जरा हेला पाड़बो करी भाई गोविंद, रामनाथ, नारायण। अब बे महाराज तो बठूं निकळ गा। और बे हाथी आई ना अजामिल ने के, भाई अब तू मने बता महाराज कांई कियो। महाराज कियो, कोई ने कहणो नहीं। कि थारी सही बात है, कोई ने नहीं कहणो, आपां में थारे में फर्क थोड़ी है, गांव वाळा मत कही, म्हाने तो कही। अरे थाने हाथ जोड़ूं, मने तो महाराज कियो के कोई ने नहीं कहणो। कियो, ल्यो, अरे 20 साल की जिंदगी खराब कर दी हाथे जका तो आज होगा दूजा। अरे फिर तई हाथ आया जका होगा थारे आज खास। अजामिल हाथ जोड़े रे, म्हारे पर विश्वास करो, खाली मने अत्तो ही कियो महाराज, कियो कोई ने मत कही। बात यान की बड़ी, बे लास्ट में साथी साहब ने कियो, देख, के तो महाराज वाली बात बतार नी, आज तू थारे मैं म्हारे। अब अजामिल कियो, भाई थांकी इच्छा वे जियां करो, मने तो महाराज कियो कोई ने नहीं कहणो। अब लास्ट में बेर होता कियो, ना तो आज के बाद में म्हां कन तू आणो और ना मैं आज के बाद में थारे कन आवां। और बे महाराज भी आ ई चावे कि आ कुसंगति हूं आंतरो हूं तई तो मत ही उद्धार हो जाए। मेन तो आ है कि आ कुसंगत है नी, आ मिटणी। जिंदगी में कुसंगत मिट जाए तो ऑटोमेटिक सुधार हो जाए। कबीर, कदेई मत कीजिए नुगरा सेती नेह, आयोड़ी साखा बिगाड़ दिए जियां काती फागण को मेह। आ कुसंगति काती फागण वाली बरसात है, आ कोई कोई फायदो कोनी करे। अब हगळा निकळ गा। अब हाथी आई ना कोई ना आवे जावे, ना कन्ने उठे बैठे, तो ऑटोमेटिक वो 100 काम गलत करतो नी, 80% सुधार हुगो, 20 ही अब हुआ। इयां करता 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 बे हाथी आई ना तो आंतरो काढ लियो, कोई आवे ही कोनी, अब करे कांई, घरां ही बैठो रहे एकलो ही। राम जी कृपा हुई, पुत्र को जन्म हुयो, नाम राख्यो नारायण। अब टाबर ही रमावे और तो हाथे आए ना तो इनके म्हाने तो दिख्योड़ो ही चोखो कोनी लागे, एक महाराज के कारण तू बात छुपा ली। अब वो घरां टाबर ने रमावे बैठ बैठ, नारायण नाव, नारायण नाव, यां करता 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 टाबर को नाम नारायण, और बी टाबर ने हेला पाड़ता पाड़ता यां की लगन लागी कि वो परमात्मा को भजन कर, और एक महान भगत हुयो जके ने भागवत में भी आज जाण्यो जावे कि अजामिल। खाली एक शब्द ही लाग्यो संतां को। तो चोखा भजन करण वाला महापुरुषां को तो एक शब्द लागे जीवन में तो भी जीव को सुधार हो जावे। जरा महात्मा के उन संतों का संग, हाँ, भान घड़े गुरु मेरा और मैं सेवक हूँ जन तेरा। घड़ घड़ घाट निपाया, कंचन कर दी काया, अरे मुख दर्पण मांय दिखाया।